रुट्टी रुट्टी खाद्धी ऐ? चलो हां, इ'नेंगी करचै फोन, केह् न करा दे भला। हैलो, केह् करा दे ओ? में बस खाई बनाई ओड़ी ऐ। में चलो तुसेंगी फोन करी लैन्नी आं। होर सनाओ? एह् हां, शामीं ना ओह् लेई आवेओ, आलू मुक्की दे, कन्नै तेल बी मुक्की दा ई ओ। गंढे थोह्ड़े हारे न पेदे। हां, एह् चौल मुट्टे निं खलोंदे अड़ेओ, बासमती दे लेई आवेओ। बड़े दिन इ'यां पता केह्, इ'यां किल्ली किल्लियै में खाई खाइयै किल्ली किल्लियै, में निं ओह्कड़ा कम्म पसंद ऐ। हां, शैल बासमती दे लेई आवेओ कोई 50-60 आह्ले लम्मे चौल। हां, ओह् में तुसेंगी इस गल्ला फोन कीता ही, में ओह् मुबारखां न तुसेंगी। ओह् बड्डे बीर ने मुड़े दा ना ठाका लेई लेदा ई ओह्। हां, मिगी ते है गै ना मतियां मबारखां तुसेंगी ना, जिं'दा बोझा ढिल्ला होना ऐ। हां, आखा दे लग्ग बी तौले गै, ब्याह् तौले गै लैना। हां, ते पैसे पूसे कट्ठे करी लैएओ हून। आहो, हर बारी आंह्गर इक ब्हान्ना निं चलना ई ओह्, पैसे निं हैन, पैसे निं हैन। हां, हां, दो सूट में बी सेआने ते बच्चें बी इक इक लैना जो, ते तुसें बी अपना लैना। ते तुं'दी की निं जरूरत? तुसें बी सेआना। हां, उत्थै ब्याह् च इन्ने बंदे आए दे होने, में उ'नेंगी केह् आखना? एह् कु'न न? एह् शर्म निं औनी तुसेंगी आखदे भला मेरे हसबैंड? हां, पूरी उमर गै इ'यै स्यापा र'वा तुं'दा पेदा, पैसे निं हैन। हां, मिगी निं पता, ओह् साढ़ा ब्याह् हा ते ओह् 21,000 रपेआ निं बची गेदे। हां, गीत बक्खरे गोआए दे उ'नें। हां, ते साढ़े टब्बरै गी सूट बी आए दे न, तुस दिक्खी लैएओ, 40-50 ज्हार दा खर्चा ऐ। हून में 11,000 दिंदी, शैल लब्भनियां उत्थें। 4-5 ज्हारें दे ते गीत बी गोआने नी। हां, हां, होर टैंशनां निं ऐ, मिगी निं पता एह्कड़ी टैंशन तुस लेई लैएओ, में होर निं, में निं, हां, ठेकेदार लेई ऐ। हां, ते शामीं च में बर्त रक्खे दा ते ओह् आलू लेई आवेओ चेते कन्नै, ते गंढे थोह्ड़े गै निं ओह्। हां, ते तेल लेई आवेओ 5 लीटर, ते चौल जरूर आह्नेओ, ओह् निं आह्नेओ मुट्टे कंट्रोली, में निं खाने कंट्रोली। हां, शैल आह्नेओ, ते साफ माल आह्नेओ कोई शैल बड्डी दकाना दा। ओह् पिछली बारी आंह्गर लेखा मांह् दिक्खो छड़े इ'यां कौन कौन, ओह् कुड़कुड़े जेह् पेदे हे, तालो ताली मेरे कोला निं होंदी। हां, हां, ठीक ऐ, ते जेह्ड़ी में गल्ल दस्सी ते ओह्दा अमल करेओ, पैसे करी लैएओ कोई, मिगी सूट लैने निं। हां, ऐतवार में जाना। हां, हां, ठीक ऐ, तुसें हर बारी बड़ी काह्ली होंदी फोन कट्टने गी। अच्छा फिर।